मां चंद्र प्रकाश दादलानी, सहायक आचार्य सिंधी विभाग। अॼु असां MA फाइनल पेपर 9th बी सिंधी नाविल जो विकास में नाविल नवीस लाल पुष्प जे बारे में पढ़ंदासीं। लाल पुष्प भारत जे विरहाङे खां पोइ पैदा थियल नई पीढ़ीअ जो हिकु नाम्यारो अदीब आहे। लाल पुष्प जदीद नाविल नवीसीअ में हिकु आबरूदार शख्सियत बणिजियो आहे। हिन खे 1974 ईस्वीअ में हिन जे आत्म जो मौत नाविल लाइ मरकज़ी साहित्य अकादमी अवार्ड अता थियो ऐं उन बैदि महाराष्ट्र सरकार खेसि ₹1,00,000 जे गौरव पुरस्कार सां नवाज़ियो। लाल पुष्प हिंद सिंध जे अदीबी आलमनि में हिकु अहम सुञाणप बणिजियो आहे। हिन पंहिंजे फ़न, फ़िक्र ऐं अदीबाना सलाहियतुनि सां सिंधी अदब ते पंहिंजी अणमिटंदड़ निशानी छॾी आहे। लाल पुष्प पंहिंजे नाविलनि में समाजी मसइलनि जे बदिरां स्त्री पुरुष जे तालुकातनि ऐं उन्हनि जे नफ़ीस अहसासनि जा चिट वधीक चिटिया आहिनि। लाल पुष्प लिखे थो, काल्ह जा लेखक कंहिं रचना लाइ सम्झंदा आहिनि त कथा जो हिसो, घटनाऊं, किरदार निगारी, विकास, माना मक़सद, सिलसिलो, सहानुभूति, विंदुर, चरम सीमा वग़ैरह ज़रूरी आहिनि। पर लाल पुष्प इन नेम जी पोइवारी नथो करे। हिन जे घणनि नाविलनि में कथा तत्व जो अभाव महसूस थो थिए। सिलसिले सां कुझु बि न आहे। हिकु सर्द दीवार सही माना में लाल पुष्प जो पहिरियों असुलिको नाविल आहे। हिन नाविल जी कहाणीअ में मन ऐं ॿुद्धीअ जो ज़िक्र वधीक आहे। नाविल में हिकु शादीशुदा फ़नकार जो हिकु ॿी स्त्रीअ सां प्यारु ॾेखारियो वियो आहे। नाविल में नायक समाजी रीति रिवाज ऐं समाजी बंधननि जी दीवारुनि सां सिर टकराईंदो ॾिसण में अचे थो। नाविल जी नायिका बि आज़ाद ख़्यालनि जी ॾेखारी वई आहे। नाविल में नायक ऐं नायिका रिश्तनि नातनि जे नवां अर्थ ऐं नवां हवाला तलाशण जी कोशिश करे रहिया आहिनि। नाविल जी नायिका तारा अल्ट्रा मॉडर्न पीढ़ीअ मां आहे, जेका मङियल आहे, पर नाविल जो नायक बि शादीशुदा ॾेखारियो वियो आहे। नाविल जे नायक ऐं नायिका जो पाण में प्यारु थी वियो आहे ऐं उन जे पुठियां सॼी कहाणी रिथियल आहे। नाविल में हिकु हंधि लाल पुष्प लिखे थो, हिन रिश्ते जी काई मंज़िल न हुई, उहो अॼु ई ख़तमु थियणो हो। सभु बेकार लॻी रहियो हो ऐं ख़ाली लॻी रहियो हो। मुंहिंजे पेरनि में ज़ंजीरूं हुयूं ऐं हिन उन ॾींहुं ॿुधायो रिश्तो लॻभॻि तय थी चुको हो। हिकु सर्द दीवार में कहाणी बिल्कुलु घटि आहे। सिर्फ़ु मुलाक़ातुनि जा 3 ॾींहं आहिनि ॾेखारिया विया आहिनि। नाविल नवीस इन नाविल खे नाविल जो रूप ॾियण लाइ इन में कुझु हवाला बि जोड़िया आहिनि। लाल पुष्प पंहिंजे ॿिए नाविल उहा दीवार आसमान ताईं में पंहिंजे पहिरें नाविल हिकु सर्द दीवार जी कथा खे वधायो आहे। नाविल निगार किरदार बि साॻिया खयां आहिनि ऐं मौजूअ बि साॻिया आहिनि। नाविल निगार नाविल जी 3 कड़ी बि लिखी हुई। हिकु दफ़न दीवार, हू लिखे थो, मूंखे सुध न आहे त मां ॿियुनि भारतीय ॿोलियुनि में घणियूं ट्रायलॉजियूं लिखियूं वियूं आहिनि, लेकिन सिंधीअ में हित तोड़े सिंध में मुंहिंजी हीअ पहिरीं ट्रायलॉजी थींदी। सा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। लाल पुष्प जा लिखियल ही 3 नाविल जेके पाण हिक ॿिए जूं कड़ियूं आहिनि, सिंधी अदब में, सिंधी नाविल नवीसी में पहिरीं ट्रायलॉजी आहे।
लाल पुष्प जो इनाम याफ़्ता नाविल हिन जे आत्मा जो मौत सिंधीअ जो हिकु बेहद मयारी तर्जुआती नाविल आहे। लाल पुष्प चवे थो हिकु तजुर्बो ई आहे जेको पंहिंजी असुलियत तलाश ऐं जद्दोजहद सां ज़िंदगीअ खे नओं मोड़ ॾिए थो, ताज़गी बख़्शे थो। अदब में बि इन लाइ ख़ालिस मानसिक ऐं ज़हनी लाड़ो रखंदड़ लेखक हूंदो आहे। हिन नाविल जो नायक काफ़ूर पंहिंजी अखि भञण जे ॻुझ खे सम्झण जी प्रक्रिया में कंहिं ठोस हक़ीक़त ते पहुचण लाइ आत्मछेद जी पनाह वठे थो। केतिरियूं माज़ीअ जूं वारदातूं ऐं कुझु स्त्री पुरुष किरदार हिन जे ज़हनी स्क्रीन ते उभरनि था, लेकिन अफ़सोस का बि ठोस हक़ीक़त हिन जे पलय नथी पवे। इहो राज़ ई रहिजी वञे थो। लाल पुष्प जो ही नाविल याने ख़ुदि कलामी आहे। खेसि सभु कुझु कूड़ ऐं फ़रेब थो लॻे। काफ़ूर खे ईअं थो महसूस थिए ॼण संदसि चेतना जो अंत अची वियो आहे, याने हिन जे आत्मा जो मौत थी वियो आहे। नाविल में सिर्फ़ु हिकु ई मुख्य किरदारु आहे। हा, कुझु पुरुष ऐं स्त्री किरदार हिन जे ज़हन में ज़रूरु उभरनि था। काफ़ूर जी समूरी सोच बेतरतीब आहे। इन में कोई सिलसिलो कोन्हे। नाविल नवीस शुरू खां पछाड़ीअ ताईं तनाव में रहे थो। पाठक बि नाविल पढ़ंदे तनाव में रहनि था। पाठक लाइ ही नाविल पढ़णु हिकु चङी ख़ासी दिमाग़ी मशक़त करणु आहे। आम रवाज़ी पाठक त ही नाविल पूरो पढ़ी ई न सघंदो। पोइ बि लाल पुष्प जो हिन जे आत्मा जो मौत ॿोली, इबारत ऐं मौज़ूअ जे लिहाज़ खां सिंधीअ जो बेहद नओं, सगारो ऐं अहमियत भरियो नाविल आहे। नाविलनि जे इन रीत में तॾहिं ऐं हाणे नाविल में बि लाल पुष्प पंहिंजे अॻे नाविल जीअं समाज जे स्थूल मसइलनि जे बदिरां इंसानी मन ते वधीक तवज़ो ॾिनो आहे। इंसानी रिश्तनि नातनि में बि कुझु त मथां ई नज़र ईंदो आहे, पर इन खां घणो कुझु वधीक मन जे अंदरियनि तहनि में लिकल हूंदो आहे। लाल पुष्प इंसानी मन जे इन्हनि तहनि में घुसी नावलनि जी तख़लीक़ करे थो। इंसानी मन जे अंदरियनि तहनि में जेको लिकल आहे, अणचिटो आहे, पेचीदो आहे, उनखे मन छेद ज़रिए चिटो करण जी कोशिशि करे थो। लाल पुष्प चवे थो त ॿिया भली ॿियनि जी तलाश में रहनि, मां हमेशह पंहिंजी तलाश में रहंदो आहियां। मां पाण खे सम्झणु थो चाहियां, पंहिंजे मन जे गड़ियुनि में लही मां उन मां जो दर्शन करणु थो चाहियां। मां निज मां आहियां। लाल जे तॾहिं ऐं हाणे में इख़लाक़ी क़दरुनि जो टुटणु आहे। नाविल जी उणत बणत रवायती नाविल खां अलहदी आहे। सिलसिले जो त सुवाल ई नथो थिए। लाल पुष्प जो कुझु न थियण जो हादसो नाविल बि अलहदगी खणी अचे थो। नाविल नवीस रवायती नाविल जे वहोकरे में वहण बदिरां हिकु अलॻि दग वरितो आहे। लेखक नाविल जे हिकु ज़हनी तौरु बीमार औरतबाज़ जो किरदारु खणी पेश थियो आहे, जंहिंजो कोई नालो कोन्हे। अॼु एसि ताईं पढ़ंदासीं, सुभाणे अॻियां।